भाई, वामिका की बर्थडे की शॉपिंग हम कर लाए हैं। देखो कितने सारे कुरकुरे लेके आई है मम्मी बच्चां ती। राम राम जी सारे ने, स्वागत है थारा मेरे day 24 of a day in my life। तो भाई, आज मैंने अपने कॉलेज की छुट्टी कर राखी है, क्योंकि कल है हमारी प्रिंसेस का बर्थडे। और एक मिनट रुकिए, ड्रिल मशीन ने रुकण दो भाई, जब बताऊंगी आगे की बात। देखो, देखो, मम्मी कपड़े धो रही है और ये मम्मी की कपड़े धोने में हेल्प कराण आई है। देखो, इतने सारे कपड़े धोगी मेरी मम्मी। क्या करने आए हो आप? सो रहे थे और क्यों उठे हो भाई? नहीं सोओगे? सो जाओ। देख, या न्हवा धवा के मेरी मम्मी ने कति सुवा दी थी और या ही फेर उठ ली है। देखो, ये इतनी तक तो बड्डी होगी है, कल तो इतनी छोटी सी थी और आज देखो, कल देखो, या 1 साल की हो जाएगी। तो भाई, कल इसका बर्थडे है और घर पे कुछ ज़रूरी काम थे तीन चार, जो हमने आज करने पड़ेंगे, इसीलिए आज मेरी छुट्टी हुई है कॉलेज की। और देखो, फिलहाल ही भी मम्मी ने दुखी करेगी। तो हम बस कपड़े धोएंगे, उसके बाद जो और काम है वो जब करेंगे, जब दिखाऊंगी तुमने, ठीक है? तो फिलहाल जल्दी जल्दी कपड़े धो लेते हैं, क्योंकि लड्डू गोलू की छुट्टी होने का टाइम भी होने वाला है जल्दी ही। भाई देखो, एकदम तै ना बारिश आण लगी थी री, फिर बंद होगी। और बारिश, हाँ, ब्रेड पकौड़े। पहले आप आराम कर लो, इतने सारे कपड़े धोए हैं, थोड़ी देर में ला दूंगी ब्रेड। भाई, मम्मी ने इतने सारे कपड़े धोए हैं और ना एकदम तो बारिश आ गई थी, फिर सारे कपड़े उतारने पड़े हमने। और ये बारिश रुक रही है तो कुछ कपड़े मम्मी ने बाहर डाल दिए, जो थोड़े मोटे कपड़े थे, जो जींस वगैरह। और ये देखो, ये वामिका के सारे कपड़े अंदर हैं। और लड्डू गोलू भी आ लिए अपने स्कूल में थे। मम्मी, आप आराम कर लो ना 2 मिनट, बर्तन मांजण लागे। पहले आप आराम कर लो थोड़ा सा, फिर लेंगे। छतरी ले जाएंगे, छतरी कोना के मारे। देखो हमारी शक्ल क्या भूंडी सी हो गई है। हेलो लालू। कल मेरी लल्लू का बर्थडे है। कल मेरे लल्लू का बर्थडे है। कल हमारे लल्लू का बर्थडे है, बर्थडे है भाई का बर्थडे है। कल हमारे कच्छे का धारी का कल बर्थडे है। कच्छे धारी का। देखो भाई, कितनी तेज बारिश आ गई। हम भी उतारते ही नहीं कपड़ा ने, भीजे जाने, पहले ही भीज रहे थे, ये भी भीज रहे हैं। भाई, बात यह है कि जो हमारी कपड़े सुखाने की मशीन है ना, वह खराब होगी काल परसों। तो कपड़े तो वैसे भी ना सूख रहे और धुल जाएंगे बारिश में। नहीं, बारिश कितनी तेज आ गई। बारिश में भीजेगा, ट्रॉली में पड़ाएंगे। और पहले एक काम होया करता, बारिश उस टाइम पे आया करती जब लड्डू गोलू ने स्कूल में लेने का टाइम होया करता, क्योंकि उस टाइम पे पर तो 2 बजे आया करती। पहले ये 2 बजे आया करती। अरे, इनका दूसरे स्कूल में एडमिशन करा दिया ना, तो ये 12:30 बजे आ ले, मतलब 12 बजे इनकी छुट्टी हो जाए, 12:30 बजे थी ये घर ना आ ले हैं। तो बारिश के नू देखा रह गया, उतरी गोलू और तो उस स्कूल में पढ़े हैं। सही। हाँ। भाई, शाम के बज गए हैं 4 और देखो, मेरी दादी ने एक नई डिश बनाई है। और जो उसमें बना कर ना वो छठ पूजा में। पूजा में जो ठेकवे बनाया करें ना बिहार के लोग। हाँ, प्रयास किया है पर। इसमें अरे तो मैं उसका टेस्ट आवे ठेकवे जैसा। पचा कर ना वहाँ। मंजू आंटी हमेशा पचाती है हमारा। जब उनके छठ पूजा हो ना, एक दादी है, जब उनके छठ पूजा हो ना, जब हमारे लिए वो बहुत सारी चीज पहुंचाया करे, जो पकौड़े पकाड़े भी तारा करवा के लाए, बहुत सारी खाने पे बुला कर। खाने पे बुला कर। और देखो, दादी ने ये तार रखे, घणे सारे तार रखे थे, चाय भी बना रखी है। और यार देखो, कित बैठ के खाओ है, उड़े बैठ के मजे आओ खाण में, हैं? खा ले। आए है। बढ़िया बन रही है। सुन ले। बाबू, बाबू, बाबू। देखो, एक सो गया के, देखो, उन्होंने पापा का न सोया है। भाई, वामिका की बर्थडे की शॉपिंग हम कर लाए हैं। देखो, कितने सारे कुरकुरे लेके आई है मम्मी बच्चा ती, क्योंकि इसके बर्थडे में बच्चे भी आएंगे। और या सो रही थी जब हम गए। ये किससे है? ये टॉफी का पैकेट लेके आए हैं। हाँ, ये इसका है। स्कूल में ये देख, देख, किसका है ये? दे दे, दे दे। ये बच्चों को देंगे केक के साथ साथ। देखो, ये भी इतना काल तो इसका बर्थडे नहीं आता ना, इतने ही तो खेलेगी। सारी टॉफी मैं खाऊंगी नहीं। खा लिए। तो आपको कैसा लग रहा है, कल आपकी बेटी 1 साल की हो जाएगी? पता ही नहीं चला कब 1 साल की हो गई। पता ही नहीं चला। अरे, कल तो तू इतनी छोटी थी, अभी 1 साल की हो गई। ये कर रही है। इस टाइम पर तो मैं 1 साल पहले कटवा रही थी। और फिर और वो बोल रही थी, "कल ऑपरेशन होगा, कल ऑपरेशन होगा।" फिर मम्मी का फोन आया रात में, "बेटा, कल जल्दी से आना हॉस्पिटल में, कल होएगा जो कुछ होएगा।" जब आज के हम साथ सो रहे थे ना, तकिए के नीचे आप हॉस्पिटल में। और है ना भाई, एक दिन तो ऐसा होया, जिस दिन आप हॉस्पिटल गए थे ना, हम पूरी रात सोए नहीं थे। हम नुए जागे गए, नुए बैठे रहे कि भाई क्या होगा, क्या होगा, क्योंकि मम्मी ने उस दिन रात में भी हॉस्पिटल में ले गई थी कि भाई क्या होगा। फिर लड्डू गोल करनी थी तो मैं भी करनी थी। फिर हम अगले दिन गए थे हॉस्पिटल में, जब ये होली थी, और ये हुई थी 11 बजे। 10, मम्मी कितने बजे हुई थी? 10:50 का है, 10:50 को हुई थी वामिका। भाई देखो, मेरे पापा है ना, वामिका के कल बर्थडे के लिए ना हमारा वूफर थोड़ा सा खराब हो गया था, तो उसने देख रही थी उसमें क्या हो रहा है, क्या नहीं। और देखो, वामिका ने देखो, वहीं गेला ही बैठी बड़े, ठीक करा लग रही है। और मैं एड़ा दूध गर्म करूँ। भाई, मेरा पूरा पूरा प्लान था कि मैं ब्लिंकिट ते ना ही वामिका के लिए केक मंगवाऊंगी, आइसक्रीम केक, पर मेरी मम्मी ने मेरे ते मना कर दी। मना इसलिए करी है क्योंकि मम्मी ने इस चीज़ ते डर लगे है कदे वामिका उठ जा, और वामिका उठ के तो ये लगा लड्डू गोलू और भी उठेंगे, और अगर ये तीनों उठ गए, फिलहाल देखो ये तीनों सो गए हैं, और अगर ये तीनों उठ गए तो चाला हो जाएगा, क्योंकि मेरी पूरी रात काली कर देगी। लड्डू गोलू और तो सो भी जाएंगे, वामिका कति नहीं सोए। तो इस मारे मम्मी ने कति मना कर दी, बोली, मैं कहूँ थी मम्मी मुँह कटवा लेंगे फिर, मतलब मुँह इसका हाथ लगवा लेंगे, पर मम्मी ने बोली छोड़ो ना, कल आराम तो काटेंगे। तो भाई मम्मी की बात माननी पड़ेगी, क्योंकि मम्मी की बात माननी पड़ा करे इस मारे। तो इसने जगा लेंगे 12 बजे थी, कल तक कई रखने वाले आ जाएंगे ना। हाँ, कल इसने रखने वाले कई आ जाएंगे, इस मारे हमने भी डरना रहेगा। और आज तो भाई जया जागी ना, अरे मम्मी इस मारे कह रही कुछ, क्योंकि कल हमने बहुत ज़्यादा काम है, कल बहुत सारे मेहमान आएंगे और उनका खाना वाना बनाना सौ बात है। हाँ। तो इस मारे मम्मी थोड़ी ही नुस्सा है कि भाई मैं भी रात ने आराम से अपनी अच्छी नींद लूँ, तो हम वामिका ने नहीं उठाते, हम कल उसका बर्थडे मनाऊंगे, ठीक है। बाकी मिलती हूँ मैं तुमने कल एक और नए व्लॉग में। व्लॉग अच्छा लगे तो लाइक कर दिया, चैनल सब्सक्राइब करना कभी मत भूलियो। Bye bye.